अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद तव्हां ख़ैर ख़ैरियत सां हूंदा। अॼु तव्हांखे असां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो रिसालो प्ले स्टोर तां डाउनलोड करे ॾींदासीं। तव्हांखे कैप्शन में शाह जो रिसालो लिखिणो आहे तो ऑटोमेटिकली तव्हांखे मिली वेंदो। हींअर मुंहिंजी स्क्रीन तव्हां ॾिसी सघो था त डाउनलोड थी रहियो आहे। हींअर शाह जो रिसालो सक्सेसफुली डाउनलोड थी चुको आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे हिन एप्लीकेशन में मुकमल रिसालो आहे जंहिंमें 12 मौक़िक़ जेके आहिनि लेखक उन्हनि पंहिंजे हिसाब सां इन्हनि जी तशरीह कई आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध न बल्कि पूरी दुनिया जो हिकु अज़ीम शाइर आहे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई के हर ज़बान हर ॿोली वारो बआसानी पढ़ी ऐं सम्झी सघे थो। असां सिंधियुनि खे हीअ जेका एप्लीकेशन आहे ज़रूरु डाउनलोड करणु घुरिजे ऐं असांखे उनजो मुताइलो करणु घुरिजे। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई हिकु बहितरीनु शाइर हो जंहिंजी शाइरी असां जे लाइ हिकु बहितरीनु आहे। असांखे उहा यादि ऐं पढ़णु घुरिजे। असां हिन एप्लीकेशन वसीले सुठे नमूने सां इन शइ जो मुताइलो करे सघूं था जेका असां तव्हांखे हींअर ॾिनी आहे, ॾेखारी आहे तव्हां प्ले स्टोर तां। हीअ हींअर चैप्टर नंबर 1 शुरू थियो आहे। हिन में तव्हां ॾिसी सघो था त शाह साहिब जी शाइरी अची चुकी आहे। हेठां हिन में इंग्लिश में ट्रांसलेट वग़ैरह अची वई आहे। हिन में मुख़्तलिफ़ जेके आहिनि लेखक आहिनि उन्हनि जी तरफ़ां लिखियलु आहे। हिन में हर सुर लतीफ़ साईं जो शामिलु आहे। जेको तव्हां दिलि करे पढ़णु चाहियो, मुताइलो करणु चाहियो, तव्हां मुताइलो करे सघो था बआसानी सां। हे ॾिसो पिया सिंधी में बि आहे, इन हेठां इंग्लिश में बि आहे ट्रांसलेट थियल। तव्हांखे बआसानी सां इहो डाउनलोड करे ऐं पढ़ी सघो था। हीअ सुर कल्याण मुंहिंजी खुलियल आहे जेका तव्हां ॾिसो पिया हींअर। उमेदु तव्हांखे असांजी वीडियो पसंदि ईंदी। सिंध सलामत असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा, अव्हांजी मोहबतनि जो शुक्रगुज़ार रहंदासीं। असांखे सपोर्ट कंदा सिंधी भाइयुनि खे असांजो चैनल ग्रो करे महिरबानी थींदी। उमेदु तव्हांखे वीडियो पसंदि ईंदी। कुझु कमी कोताहियूं आहिनि असां इंशाअल्लाह अॻिते दूरि कंदासीं। महिरबानी। तव्हां दोस्तनि जी लख कुर्ब, लख लाइक।